ताली बजा के भजन। अब आज चोरहच मन के कथा कबो। अब कइसे करबो भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर। एक पर्स अउ पर्स में मोबाइल भी हे, अगर काकरो हाथ लगे होही तो मंच में ला के जमा कर दो। बेचारी बहुत परेशान हे। पर्स हे, पर्स में मोबाइल हे बस, अउ कुछ नहीं हे ओमे। हरे रामा रामदास महाराज जब बैराग्य होइस ना, तब पहली बार कांसीपुरी पहुंच गे। कोन? तुलसीदास महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ वहां निवास करे हे, तब रामलीला होइस। हाँ, अउ रामलीला देख के आत रहे 12 बजे रात के तुलसीदास, कांसी गली आज भी सकरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जोन मन विश्वनाथ के दर्शन करे ल गे हे ना, अब तो कांसी कायाकल्प हो गे। हाँ, सरकार ओला बनवा दिस, लेकिन अतका सकरा रहिस हे त दू झन आदमी सटक जथे, अइसे अइसे गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जोन समय में कांसीपुरी दर्शन करेन, वो समय में उही स्थिति रहिस हे कि छोटे छोटे गली। अब आधा रात के तुलसीदास रामलीला देख के दर्शन करके आत रहा, एती चार झन चोरहा मन जात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चोर मन जात हे, भागत रहे ओमन, हे नी? चोर ला अंधेरा चाहिए, उजाला में चोरी नहीं करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन आजकल के चोट्टा मन अतका पावरफुल हे, त गुरु के दरबार में घलोक चोरी कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका फैसिलिटी हे, त ते नहीं कह सकत कि ये चोर हे कहि। अइसे अइसे पहिर के आ हे। अब एक बात अउ बता देंव आप मन ला, कभी भी आत हो ना, त बड़े बड़े आदमी मन अब, हाँ, वो युक्ति अपनाथे, रेडीमेड में अइसे अइसे गहना मिलथे, त ते जाने नहीं सकस, ये सोन हे धुन रेडीमेड ते। तोर सोन के ल तोर तिजोरी में राख अउ रेडीमेड ल पहिर के आ, तोला ज्यादा शौक हे। काबर घाटा करवात हो अपन जीवन ला, तुमन अब बर्बाद होत हो। कइसे? ओकर मंगलसूत्र चोरी हो गे, हे नी? कई ठन गहना चोरी हो गे। अब वो गुरु पुन्यो में एके झन आए, घर में जही तहन झंझट होही। ले ले केहे अउ लेवाए, उहां तमाशा करवाए के। तब ये बात हे, साधु मन माला काबर पहिरथे? ये माला हे, एला चोर ह चोरी करही तभो उद्धार होही, अउ हम पहिरे रहबो तभो उद्धार होही। बात समझ आत हे? साधु मन एको ठन सोन पहिर रथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो रुद्राक्ष माला पाबे, एक तो ये तुलसी माला पाबे। ये चोरी करही तहू तरही, अउ जे पहिर रही तहू तरही। कइसे? अउ सोन ला पहिरबे त बनही त बनही नहीं, तोर गला ल काट दिही, मैं बता देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के दरबार में जाव त दीन बन के जाव भाई, गुरु के दरबार में जात हो त बड़े आदमी अन के कइसन, हाँ, ये एक गलती हे ना भाई, मेन बात वो चोर के गलती थोरे हे गा, हमर मन के गलती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला गुरु पहिरे बर का दे हे तेला बता, सोन ल दिस हे नौ लखिया हार ला, जइसे धुन अंगूठी दे सोन के, एला पहिरबे रे मोर मंतर जपबे कहिके। गुरु का दे, माला दे ना। बात ल समझव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर कर्म हे, चोरी करना हे कोनो ल। अभी साखी पढ़िस गुरुजी ह, हे नी? राम राम सबके कोई जपे, ठग ठाकुर अउ चोर। अउ भगवान ह सब पर दया करथे, हे नी? वो चोर ह आहे तहू कहाथे, एको ठन तो व्यवस्था कर दे महाराज। बात समझ आत हे? हे नी? एको ठन तो गा लइका मन खाए पिए नहीं, ओकरो व्यवस्था करथे भगवान। बात समझत हो नी? ये सब बात हे भाई, गुरु के दरबार में आव तो कीमती जेवरात पहिर के मत आव। हम पर साल ले कथा में बोलत हन, हाँ, पांच ठन चोरी हो गे पर साल। वो जानत हे इहां आथे, हे नी, लक लक ले पहिर रथे, मोला देखही के। चकाचक उड़ाथे, अब कइसे करबे? वो थोरे जानही मंगलसूत्र हे तेला। कइसे? ओला पइसा से मतलब हे, तब ध्यान दव, हे नी? अपन जीवन ला सुरक्षित बनाव, हे नी? दू पइसा बर आदमी आजकल मर्डर करे बर तैयार हे। पहिली आदमी एक झन मर जाय, त गांव भर सुन्ना हो जाय, अब पूरा पूरा मर जाथे, तभो ल कोनो दुख नी होय। बाप मर गे नी, तब बेटा कहाथे, हे नी? हाँ, ददा ढलंग गे तइसे लागथे भइया के। बेटा के आंख में आंसू नहीं हे, अतक पन निर्दयी हो गे हे आदमी। तग पछतावत रहिबे डोकरा बबा ते, उठे आजकल के आदमी। हे नी? ददा परे हे त ओकर बेटा संगी जहुरिया म कहाथे, ये कम मर जातिस जी ते हल्का होतिस। हे नी? बात समझ आत हे नी? तो ये बात हे भइया, भाव ल अपन बना के रखव। जे सद्भावना म रथे ओकरे बेटा, हे नी, सुरक्षित हे, अउ जेकर दुर्गुण हो गे नी त समझ जीवन बेकार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास रामलीला देख के आत हे, अउ चार झन चोर मन एती ल भागत जात रहय, मारिन धक्का गा, धक्का म तुलसीदास गिर गे, अंधियार में चारों झन चोर मन घलो गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गिरिस त चोर मन खड़े हो गे, अरे कोन रे हमन ला धक्का मारिस ते ह?" अइसे किहिस त एमन चार झन रहा, एक झन वो बिचारा अंधियार में गिरे। तुलसीदास समझ गे बा, अंधियार में केवल चोरे मन आथे ददा। रामलीला देख के आथे ते मन तो शांत हे, ते मन भागत काबर हे? अउ पड़ाक ले गिरिस तब कहे लगे, "कोन हस हमन ला धक्का मारे ते?" हाँ, तुलसीदास ज्ञानी हे, कहे लग गे, "तुमन हरो तइसने महूं हरों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन हरो ना, तइसने महूं हरों। चोट्टा कथे, हमन चोर हन, त यहू चोर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। जइसे भाव रथे, वइसने आदमी समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन हो तइसने हमू मन हरन। हाँ, तुलसीदास कहि दिस, वो अपन संत भाव म केहे, लेकिन चोर का समझत हे, हमन हरन तइसने चोट्टा यहू हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल कथे, "भइया, त एके झन चोराथस ते?" अइसे किहिस। तुलसीदास कथे, "बस पक्का चोर ए मन ददा, हमन तो चार झन हन, अउ चार झन हन ते डर के मारे भागत हन, अउ ते एके झन कइसे चोराथस?" अब जइसे चोराथन तइसे चोराथन जी, हइ नी? त एक काम कर, हमर गैंग में शामिल हो जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कांसी के चोट्टा मन कहत हे, "हमर गैंग में शामिल हो जा, पांच झन हो जाबो।" अब ले का होही भइया, तुलसीदास समझ गे, बस एमन पक्का चोर ए ददा। अब कांसीपुरी में विश्वनाथ के जगह में चोरी करत हे, अब मोर राहत ले कइसे चोरी करहू? देखव, संत के अपन भाव होथे, हइ नी? अब वो, हाँ, अधर्मी के अपन भाव होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कहे लग गे, "तुमन हरो तइसने महूं हरों।" चोट्टा मन कथे, हइ नी, यहू चोर ए। त एक काम कर, हमन चार झन के जोड़ी अन, अउ ते हमर संग जुड़ जा, पांच झन हो जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पांच झन हो जाबो किहिस। तुलसीदास कथे, "ले ठीक हे रे भई, त ते कइसे चोराथस न कइसे आ, ते नवा आदमी आ, त एक काम कर, हमन चोराय ल जाबो चारों झन, अउ ते गेट में रबे, अउ कोनो आदमी देखबे तहन सीटी मारबे," किहिस। अउ सीटी मारबे तहन भागबो, अउ इल्ली भांठा म सकलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कथे, "चोरी करके बताव बेटा, संत के राहत ले काकरो घर में अधर्म करबे? ले ठीक हे, सीटी मारे ल केहे हस ना, ले मैं गेट में हवं।" एमन जइसे गिन हे, चारों झन चोरी करे ला, गेट ला खोले हे, पइसा ला जइसे धरत रहय, ओतकी जुवार सीटी मार दे गए। अच्छा धरत रहय अउ सीटी मारे तुलसीदास, गजब भगई भागे, बीच, हाँ, मैदान में सकलाय, कइसे होगे? वाह, एक झन आदमी जाग रिहिस भइया, अउ तुमन मार खा जा रहे, अच्छा करे यार, सीटी मार देते। अभी रात पहाय नहीं, चलो दूसरा घर जाबो। वो दूसरा घर जाय, फेर धरत रहय, अच्छा गठरी मोटरी ला, फेर सीटी मार दे गा। हाँ, छोड़े अउ भागे, चार जगह उसने गिन, चार जगह सीटी पर गे। बड़े चोट्टा रहय ते कथे, "हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे।" अब कति ले चोरी करत हे, ते एको झन देखे नहीं। अब ये कइसे आहे, त जब ले सीटी परत हे, पग ले लाइट मार के देखथे, चोवा चंदन लगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चोवा चंदन लगे हे, कंठी माला पहिरे हे ददा। तब जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, साधु हो झूठ बोलथस। तुलसीदास कथे, "मैं का झूठ बोलेंव?" "कइसे नहीं झूठ बोले हस? कोन हस?" केहे, "त तुमन हरो तइसने महूं हरों," केहे। "हमन तो चोट्टा अन, अउ ते साधु हस, अउ झूठ बोले हस ना?" तुलसीदास कथे, "भइया देखव, हइ नी, समझ समझ के फेर हे जी, तुमन केहे ते कोन हस कहिके, तब मैं कहि देंव तुमन हरो तइसने महूं हरों, तहूं मन मइनसे हो, महूं मइनसे हों।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ये चोर के धब्बा लगे हे, ते कर्म से लगे। कइसे? अब मैं भगवान के भजन करथों त मोला साधु कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन तोरो शरीर अउ मोरो शरीर एके तो हे का? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व से तोरो शरीर बने हे अउ पांच तत्व से मोरो बने। मोर कर्म ह भगवान के चरण में लग गे त महात्मा बन गे, हइ नी? अउ तुंहर कर्म ह चोरी में लग गे, तुमन चोर बन गे। बात अतकी तो हे का? त ते पूछे का पूछे हा? हइ नी? ते कोन हस केहे, त तुमन हरो तइसने महूं हरों, मैं झूठ थोरे बोलेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।